भर अप्रैल चैतों के गीत चली। हमारा विश्वजीत कुमार जी अध्यक्ष जिला प्रमुख संघ गोपालगंज सह प्रखंड प्रमुख उचका गांव पुरस्कार दिले बनी। आवो लोग खड़ा रहो। एगो चैत के गीत पर नाचा बीत जाई तो बड़ा अफसोस होई तो हनी लोग के। हम कबो कबो बाथरूम में जाइला नु आ चैत महीना बीत जाला चाचा तो चैतिये के गीत याद आवेला कि ओ ई गीतिया का जने कैसे छूट गइल भर चैतवा। त मेहरारू कहतिया किया बला भवानी मैया तबला बजावत बाड़ी जोड़िया बजावस महावीर रे चैतवा जोड़िया बजावस गांव के बरहम बाबा सरंगी खिंचत बड़े और नाचत तारे दास है कबीर रे चैतवा। केहू के पियारा केहू के पियवा बाहरा गइल होखे मेहरारू घरे होखे तो कैसे कही इहे कही हाँ हाँ इहे कही अरे कि ननदो के भैया ए बोलो मेहरारू फोन कइले भैया जख्मी भैया हमारा आई बनी यह गीत के लिखे वाला हमारा के माने वाला बाकी परिचय और बाद में दे पहले 4 गो गाली। मेहरारू कहतिया अरे कि ननदो के भैया चैत में चलावे थोड़े सारा आया जाए राजा तो कोई लड़के हाँ कोई लड़के कुकु हुकु दिल में उठावे तू घरा जाए राजा तनी तू चलत अपना लाइन में सखी लोग के भोजपुरी के नृत्य ये कहीं आदमी कोई जेकर केहू जोड़ा ना लगौलक ओकर नाम खेसारी लाल। पवन सिंह अच्छा गायक जरूर हो सकते हैं लेकिन अदाकार खेसारी लाल जी ही हैं। ये हम बनावटी बात नहीं की कहत। और रहल बात गायकी के तो भरत शर्मा मदन राय यह क्षेत्र के फागू बाबा के गीत हमहू गाइला तनी लाइन में हो जा लोग। रेलवे लाइन मत बनो लाइन से खड़ा हो खसो जानी जे कोना के बहाली हमरा करे के बा और तनी पीछे अब हमारा जोरे लड़ा लोग अरे ननदो के भैया चैत में चलावे थोड़े सारा ननदो के भैया चैत में चलावे थोड़े सारा आ जाए राजा जी तो कोई लड़के हाँ कोई लड़के कुकु हुकु दिल में उठावे तू घरा आ जाए कोई लड़के कुकु हुकु दिल में उठावे तू घरा आ जाए राजा जी दिल में उठावे तू घरा आ जाए ओइले गरमिया के दिन पिया बेनिया डोलाइबा ओइले पिया
हमार कटिंग हुई का मेहरारू फोन करके कहतिया कि देखो तहरा बुझात नहीं खे तू हमरा के छोड़ के बाहरा गइल बड़ो बाकी चैत महीना बड़ी दोरस बेयार बहेले दिन में गर्मी पड़ेला आ जस जस रात हुई नु यार लागे हाँ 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 कहतिया कि हम मोजराई गइले चैत के महीना में कि हम मोजराई गइले अब महुआ कोचिया हमें हाला का करे होला कि ना चैत में आम मोजरा जाए महुआ कोचिया जाए जौआ बुआ जाए आ गेहुआ कटा जाए तो जनी हजे चैत आ गई अरे कि हम मोजराई गइले महुआ कोचिया हम मोजराई गइले महुआ कोची आम मोजराई गइले महुआ कोचियाइल अम्मे हगाड़े आवो खरिहान बाछिलाइल अम्मे हगाड़े आवो खरिहान बाछिलाइल बड़ी श्रद्धा भाव से मेहरारू कहतिया कि सुते के मन करे चैत के महीना में दोनों जानी हमरा से कही हो सुते के मन करे धरते हाँ नेताजी रमेश चौधरी है हमारा नेताजी श्री रमेश चौधरी जी की ओर से बहुत बहुत आशीर्वाद रमेश भैया के पद प्रतिष्ठा बनल तो है बा और ही आगे बढ़ जाए ये हम माई से प्रार्थना करो सुते के मन करे आरब होरवा में कोरवा अकबरवा आजा ड्रीम 11 में हारल हुई ए राजा जी तो कोई लड़के हाँ कोई लड़के कुकू हुकू दिल में उठावे तू घरवा आ जाए लय जौन हम बताइबू बजाइब सब है तो वीर जानब अरे किती सिया के तेलावा करहिया जरे रे नदी धिसिया के तेलावा करहिया जरे रे नदी आ जैसे जरे जिया हमार छोटी रे नदी जैसे जरे जिया काहे है साड़ी में पागल करबू का गोलू राजा के अरे पगली का कहीं हम भारतीय नारी हम तो गोपालगंज मन नहीं करत हमरा जाए के एगो जोरदार ताली अनुपमा खाती बजाई काली हिनकर गाना पवन सिंह जी के साथ में आइल बा जोना से हम बहुत खुश बानी तो मान लो कि अब आइए गइलू तो दूगो हमरा मौका मिल जाएगा वे कनौरी आए साड़ी में तो सुंदर लगते बड़ू बाकी तारा खाती एगो मन बा कहीं कि जहर जिंदगी में घोरबू तबाह करबू कि हमार मुअले मुहावा देखबू जे बियाह करबू और सही में पागल होखे होखे नहीं की भइल हो जाई बैठा ना तो हम डिस्टर्ब क्या मैडम तुम ही सजाती हो कहियो हमरो के सजावो ना वाह लव यू नहीं अनुपमा के आज बड़ी हमारा खुशी बा कि इतना कम दिन में गोपालगंज ही ना पूरे बिहार भारत वर्ष में अनुपमा के गीत और सब सुनो तनी
बाकी बिना हमरा के थोड़े सुनत हो खब सब है गलती ना नु भाई। तो दूगो गीत हम गावत नहीं फिर अनुपमा के काल जो नयका गीत आइल बा पवन जी जोरे वो हम पहले सुनब ओकर लय बड़ी सुंदर हो जानता रू हमरे गीत गावे रहे कि पतई मांगत बा देवरवा ए दादा अब का करी चाहे गोपाल चाचा गौलन कि दिहले दरदिया करी होइया ए देवरु तोहरे भैया। बाकी हम कहा रही कि कोई लड़के कुकु दिल में उठावे तू घरवा आ जाए राजा जी। दिल में उठा तैयारी में रहो और का अरे कि बिसरल बिंदिया उदास भइली चूड़िया पियावा बहरा होखे तोने मत देखल जाला एने कहल जाला कि बिसरल बिंदिया उदास भइली चूड़िया बिसरल बिंदिया उदास भइली चूड़िया कि नमिया में रोवे राजा हई पुड़िया जौरिया कहतरी जखमी जितेंद्र रोवत बट सौसे सिंगारवाया जाए राजा जी। तो कोई लड़के हाँ कोई लड़के कुकु दिल में उठावे तू घरवाया जा। कोई लड़के कुकु दिल में उठावे और मन से कोई लड़के कुकु दिल में उठावे तू घरवाया जाए। जिया जिया राजा हो जाए एक बार ये टीम खाती जोरदार ताली बजाए टीम मने